हे बिलाड़ा में जावणा, आई रा गुण गावणा, केसर तिलक लगावणा जी। और वो भजन कुण कुण हुणियोड़ा, एक बार हाथ ऊपर करो। जिन्होंने इस भजन को सुना है, बड़ी प्राचीन रचना है और मैं चाहता हूं आपकी ताली के साथ में इसको शुरू करूंगा। ओ जी बिलाड़ा में जावणा, आई रा गुण गावणा, केसर तिलक लगावणा जी। ओ बिलाड़ा में जावणा, आई रा गुण गावणा, केसर तिलक लगावणा जी। ए जन्म जन्म रा पाप कियोड़ा, बाण गंगा में धोए आवणा जी। ए जन्म जन्म रा पाप कियोड़ा ए, बाण गंगा में धोए आवणा जी। बोले श्री आई माता की जय हो। अरे रलियो मेरो रोहिदास जी रो लागे घणो सुहावणो जी। ए रलियो मेरो रोहिदास जी रो लागे घणो सुहावणो जी। अरे शाम सवेरे होवे आरती, झाल झांझ बजावणा जी। ए शाम सवेरे होवे आरती, झालर झांझ बजावणा जी। हरि बोल। जय हो। अरे कल्प वृक्ष री छाव बैठने आई नाम गुण गावणा जी। हे कल्प वृक्ष री छाव बैठने आई नाम गुण गावणा जी। ए भक्ति भाव सूं देवा परकमा जन्म सफल हुई जावणा जी। ए भक्ति भाव सूं देवा परकमा जन्म सफल हुई जावणा जी। ए जन्म जन्म रा पाप कियोड़ा बाण गंगा में धोए आवणा जी। हरि बोल। अरे जीजी मात री पाल जाए ने जन्मों रा पाप मिटावणा जी। ए जीजी मात री पाल जाए ने जन्मों रा पाप मिटावणा जी। अरे जय माँ अम्बा, जय जगदम्बा, बार बार गुण गावणा जी। अरे जय माँ अम्बा, जय जगदम्बा, बार बार गुण गावणा जी। हरि बोल। जल पाणी जिण मांय जाकर नावणा जी। ओ बाण गंगा रो निर्मल पाणी जिण मांय जाकर नावणा जी। अरे राजा बलि री जाए भाखरी, जां पर शीश झुकावणा जी। ओ भाई राजा बलि री जाए भाखरी, जां पर शीश झुकावणा जी। और हेलो, और देखिएगा ये कलाकार भाई उत्तम प्रजापति, आप देख रहे हैं कि बिल्कुल ये थालियों का बैलेंस बना रहे हैं। एक नहीं, दो नहीं, पांच नहीं, 10 नहीं, पूरी की पूरी 17-17 थाली के साथ में बैलेंस बनाकर यहाँ पर अपनी हाजिरी लगा रहा है। एक बार जोरदार तालियां बजाकर इस कलाकार का आप सभी हार्दिक अभिनंदन करें, स्वागत कीजिएगा। बोलिए श्री आई मात की जय हो। जय हो। हरि बोल। अरे लखन चौधरी श्री आई जी दर नित उठ शीश झुकावणा जी। श्री आई माँ जय जगदम्बा बार बार गुण गावणा जी। ये बिलाड़ा में जावणा आई रा गुण गावणा, जन्म जन्म में जावणा जी। ए जन्म जन्म रा पाप कियोड़ा बाण गंगा में धोई आवणा जी। हरि बोल। अरे डायलोणा धरती में वडलो रोपियो माताजी। हाँ, डायलोणा धरती में वडलो रोपियो माताजी। ओ आयोड़ा भगतों ने दर्शन देवजो माताजी। हे डायलोणा धरती में वडलो रोपियो माताजी। ओ थारा भगतों ने दर्शन देवजो माताजी। बोली श्री आई माता की। हे डायलोणा धरती में वडलो रोपियो माताजी। हे डायलोणा धरती में वडलो रोपियो माताजी। हे आयोड़ा भगतों ने दर्शन देवजो माताजी।